औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एंड ऑफ नॉलेज चैनल के मौजूद दोस्तों, अस्सलाम वालेकुम। दोस्तों, आज की इस वीडियो का टॉपिक है एक बहादुर माँ का अपने शहीद बेटे के नाम ऐसा ख़त जो सबके दिल पिघला दे। दोस्तों, माँ जिस हस्ती का नाम है, इसकी मोहब्बत की मिठास को, बेगर्जी को किसी मिसाल से बयान करना मुमकिन नहीं होता है। माँ की मोहब्बत के लिए इससे बड़ा राज क्या होगा कि खुद खालिक़ कायनात अपनी मखलूक के लिए मोहब्बत को 70 माओं की मोहब्बत के बराबर करार देता है। इंसान का तल्लक किसी भी मज़हब और नस्ल से हो, माह मई की दूसरी इतवार को दुनिया भर में मदर डे के तौर पर मनाया जाता है। इस दिन को मनाने का मकसद माओं की बेलौस मोहब्बत को खराज तहसीन पेश करना होता है। एक माँ के लिए सबसे बड़ा इम्तिहान इसकी अपनी औलाद से जुदाई होती है, मगर जिस तरह हमारे मुल्क की फ़ौज इस दुनिया की सबसे बेहतरीन फ़ौज है, इस तरह हमारे मुल्क की माएँ दुनिया की बेहतरीन माएँ हैं, जो कि अपने मुल्क की हिफाजत के लिए अपने जवान इस बहादुरी से पेश कर देती हैं जिसकी मिसाल नहीं मिलती। ऐसी ही एक माँ शहीद कैप्टन आकाश रब्बानी की वालदा साजिदा रब्बानी भी हैं, जिनके बेटे ने दहशत गर्दों का मुकाबला करते हुए जम शहादत नोश किया। और इस बहादुर माँ ने बेटे की शहादत के 5 साल बाद अपने शहीद बेटे के नाम ऐसा ख़त लिख दिया जो सबको आबदीदा कर देता है। मेरी आंखों का नूर, मेरे दिल के टुकड़े, मेरे बेटे आकाश। 5 साल हो गया मेरे बेटे तुम्हें देखे हुए। 2014 की 17 और 18 मई को हम तरबेला में तुम्हारे साथ थे। वो आखिरी दफ़ा हम सब इकट्ठे थे। वो हमारी ज़िंदगी के हसीन तरीन, पुरसकून और बहुत कीमती 2 दिन थे। और मैं इतनी नादान, इतनी भोली, ज़रा भी अंदाज़ा नहीं था कि मैं अपने बेटे शहज़ादे से आखिरी बार मिल रही हूँ। काश मैं इन सब दिनों को जो तुम्हारे साथ गुजारे किसी तरह सेव कर लेती और जब भी चाहती इन्हें देख सकती, लेकिन मेरे बच्चे सिर्फ़ और सिर्फ यादें ही रह जाती हैं जो अब किसी अनमोल खजाने से कम नहीं है। एक तरफ से तो खुशी भी होती है कि ज़िंदगी के 3 साल कम हो गए और तुमसे मिलने के टाइम में कुछ कमी हुई, पर यह तो मेरा अल्लाह ही जानता है कि अभी कितना फासला बाकी है। काशी अक्सर ये मैं सोचती रहती हूँ कि काश तुम मुझसे ना बिछड़ता, काश तू हमारे साथ अपनी फैमिली के साथ होता तो हम मुकम्मल होते, कितने खुश होते। काशी जन्नत का तस्वर अच्छा लगता है, इसलिए नहीं कि वहाँ हर तरह की नेमतें होंगी और बहुत आराम होगा, बल्कि इसलिए कि वहाँ मौत नहीं होगी और कोई किसी से नहीं बिछड़ेगा। वहाँ शायद हम जैसी माओं के बच्चे इनसे नहीं बिछड़ेंगे, और जो बच्चे यहाँ यतीम हैं वहाँ इनके वालिदैन इनके साथ होंगे, और वहाँ बिछड़ने वाली ख़तरनाक तरीन, अफसोसनाक तरीन सूरत हाल नहीं होगी। वहाँ ये जुदाइयाँ और वीरानियाँ, उदासियाँ नहीं होंगी इंशाअल्लाह। काशी पता नहीं जन्नत मेरे नसीब में है या नहीं, पर मुझे बस इस जन्नत का इंतज़ार है जहाँ मेरे बच्चे मेरे साथ इकट्ठे होंगे, मेरी सारी फैमिली, मेरे अब्बू, तुम्हारे दादा अब्बू सब इकट्ठे होंगे। अलग होने की, बिछड़ने की कोई बात ना होगी। काशी लॉन्च में तुम्हारी सीट खाली होती है, डाइनिंग टेबल पर तुम्हारी कुर्सी खाली होती है, टेबल पर तुम्हारे नाम की प्लेट, स्पून और फोर्क नहीं होता। जब मैं दर्जी से कपड़े सिलवाती हूँ तो उसमें तुम्हारे जोड़े नहीं होते, तुम्हारे नाम की शॉपिंग नहीं होती। काशी को ये पसंद है तो यही पगेगा, अब ये नहीं होता। घर में लॉन्ड्री में तुम्हारे कपड़े नहीं धुलते, अब कभी भी मुझे तुम्हारा बिस्तर नहीं बनाना होता, तुम्हारा इंतज़ार नहीं होता कि वो रास्ते में है और आ रहा है, बार बार फ़ोन नहीं करना होता। काशी कहाँ पहुँचे हो, कब तक घर पहुँचोगे? काशी आहिस्ता गाड़ी चलाना, देखो रास्ते में फजूल ना खड़े होना। काशी मेरे फ़ोन पर तुम्हारे नाम की रिंग नहीं आती, तुम्हारे नाम से कोई मैसेज नहीं आता। काशी मेरी जान क्या बताऊं, किस किस बात पर मैं नहीं तड़पती, दुखी होती और नहीं टूटती। काशी कदम कदम पर हर बात में तुम्हारी कमी महसूस होती है। काशी तुमने अपनी ज़िंदगी में एक गाना PMA के दौरानिया में YouTube पर डाला था, जो भी कदम तुम उठाओगे मैं याद आऊँगा, जब तन्हा राहों में जाओगे मैं याद आऊँगा। हाँ काशी, ऐसा ही है। सारी दुनिया इर्द गिर्द है, लेकिन लगता है तन्हा हूँ, कुछ नहीं है। मेरे बेटे काशी, आई मिस यू, आई मिस यू। प्लीज़ वापस आ जाओ। काश तुम्हें अंदाज़ा हो कि मैं तुम्हें कितना याद करती हूँ। काशी अक्सर सोने से पहले अल्लाह ताला से दुआ करती हूँ, अल्लाह जी काशी आपका दिया हुआ तोहफ़ा था, आपकी चीज़ थी, आपकी अमानत थी, आपको भी बहुत प्यारा था, आपने मुझसे वापस ले लिया। मैं आपसे गिला नहीं कर सकती, पर प्लीज़ मुझे ख्वाब में तो उससे मिलवा दिया करें, मैं उसकी चमकती हुई गहरी आंखें देख लूँ,
میں اس کے خوبصورت معصوم چہرے کی فرشتوں کی سی مسکراہٹ دیکھ لوں، میں اس کی وہ گولو گولو سے ہاتھ اور پاؤں چھو لوں، میں اس کی وہ آواز سن لوں کہ جب وہ بولتا تھا تو جیسے میرے کانوں میں رس سا گھل جاتا تھا۔ کاشی ساری خواہشیں ختم ہو کر ایک خواہش رہ گئی ہے کہ میں اپنے کاشی سے دوبارہ کب ملوں گی۔ اف کاشی، اتنا لمبا انتظار۔ کاشی، آج شام کو بہت اچھا موسم ہو رہا تھا، بہت خوشگوار ٹھنڈی ٹھنڈی ہوائیں چل رہی تھیں۔ کاشی، تو بہت یاد آ رہا تھا، تیری باتیں کہ ایسے موسم میں جو تو کہا کرتا تھا۔ امی آئیں، سب باہر برآمدے میں بیٹھ کر گپ شپ لگاتے ہیں اور ساتھ کچھ باٹا کھاپا بھی ہو جائے۔ جب بھی تم اچھا کھانا کھاتے یا اچھی پارٹی ہوتی تو تم کہتے آج تو بہت باٹا کھاپا ہوا امی، اب 2 دن تک میں کچھ نہیں کھاؤں گا۔ تو کاشی، ہر بات کے ساتھ تمہاری کوئی نہ کوئی یاد جڑی ہوتی ہے، اور کاشی کیا بتاؤں، زندگی کی وہی روٹین ہے، 3 سالوں میں کچھ بھی نہیں بدلا۔ جب تک انسان زندہ ہے بس وہی تماشے اور ڈرامے جو شروع سے ہوتا چلا آ رہا ہے۔ کاشی، میں کچھ نہ کچھ تو کرتی رہتی ہوں، ادھر ادھر بھی آتی جاتی ہوں۔ زندگی کاٹنی جو ہے نارمل تو نہیں رہتا بندہ۔ لوگوں کو پریشانی ہوتی ہے کہ زندگی تیزی سے گزر رہی ہے اور ختم ہو جائے گی، اور یہاں میں ختم ہونے کے انتظار میں جیے جا رہی ہوں۔ کاشی، عجیب سی زندگی ہے، خوشی کی ہر بات پر خوشی نہیں ہوتی، ہاں پریشانی کی ہر بات پر زیادہ پریشانی ہوتی ہے۔ ایسے لگتا ہے برداشت ختم ہو گئی ہو، ہمت جواب دے گئی ہو، ہر وقت جیسے کوئی جھنجلا کر بیٹھا ہوا ہو۔ آکاش، ہم کیپٹن سلمان سرور کی یوم شہادت پر لاہور گئے تھے۔ انہوں نے سلمان کا یوم شہادت پوری اچھی طرح سے آرگنائز کیا تھا۔ بہت سے شہداء کی فیملی آئی ہوئی تھی۔ ہم سب کے چہروں پر ایک ہی کہانی تحریر تھی جو ہم بآسانی ایک دوسرے کے چہروں سے پڑھ سکتے تھے۔ اپنے جیسے لوگوں کے ساتھ وہ 2 دن بہت اچھے گزرے۔ آکاش، جب بھی ٹی وی پر ٹاک شو میں یہ تبصرہ ہوتا ہے کہ فلاں آپریشن کے بعد ملک میں امن و امان کی صورتحال میں بہتری آئی ہے اور دہشت گردی کے واقعات کم ہوئے ہیں، تو کبھی کسی نہ کسی جرنل کو کریڈٹ دیا جاتا ہے یا حکمرانوں کے نمائندے زبردستی کریڈٹ لینے کی کوشش کرتے ہیں، اور اس میں وہ پڑھے لکھے اور سمجھدار اینکرز بھی ان شہیدوں کو بھول جاتے ہیں جنہوں نے اس دہشت گردی کی جنگ میں اپنے ملک اور سرزمین کے امن و امان اور سلامتی کے لیے اپنی قیمتی جانیں قربان کی ہوتی ہیں۔ یہ سب دیکھ کر سب شہیدوں کی ماؤں کی طرح مجھے بھی بہت تکلیف ہوتی ہے۔ کاشی، رمضان آنے والا ہے، کوشش کروں گی کہ اچھے سے عبادت کر سکوں، اور کاشی گھر میں سب خیریت سے ہے، اور سب کے لیے دعا کرنا۔ اب اجازت چاہتی ہوں، اللہ حافظ، تمہاری ماں ساجدہ ربانی۔ اسی کے ساتھ آج کی ہماری ویڈیو اختتام پذیر ہوئی۔ ویڈیو پسند آنے کی صورت میں ویڈیو کو لائک اور شیئر ضرور کریں، اور کمنٹ کی صورت میں اپنی قیمتی رائے کا اظہار کریں۔ شکریہ۔ ہماری نیکسٹ ویڈیو آنے تک اپنا اور اپنے پیاروں کا خیال رکھیں۔ اللہ حافظ۔